सब्सक्राइब करें सेहत ज़िंदगी चैनल को और बेल आइकन पर क्लिक करें ताकि आपको हर नई वीडियो मिले सबसे पहले। औज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आपका फैमिली डॉक्टर डॉक्टर रियाज शाहिद यूट्यूब सेहत ज़िंदगी चैनल से आपसे मुखातिब है। ख़वातीन और हज़रात, मोहतरम नाज़रीन और दोस्तों, हमने पिछले 2 प्रोग्राम भी शिज़ोफ्रेनिया पे किए थे और इस सिलसिले में चूँकि मुसलसल हमें सवालात आ रहे हैं तो हम उनका जवाब दे रहे हैं। तो ये सिलसिला जो है शिज़ोफ्रेनिया बीमारी के सिलसिले में ही है और आज हम एक और सवाल ले रहे हैं जो कि बहुत अहम है। आपको सवाल भी सुनना है ताकि आपको जवाब में आसानी हो। इक़्तिदार हुसैन हमारे एक भाई हैं फैसलाबाद से। उन्होंने सवाल किया है कि मुझे ज़हनी परेशानी रहती है, मैं बहुत जल्द खौफ का शिकार हो जाता हूँ, बर्दाश्त कम होती है और गुस्सा बहुत जल्द आता है और मैं गैर ज़रूरी कामों में लग जाता हूँ। अब इसके लिए मैं अदविया तो इस्तेमाल कर रहा हूँ, लेकिन मेरी बीवी और मेरे बच्चे मुझसे खौफज़दा रहते हैं, वो सख्त खफा रहते हैं, मुझसे नाराज़ रहते हैं। मैं एक हकीकत पसंद इंसान हूँ, मगर मेरे दोस्त अहबाब मुझे गैर हकीकत पसंद कहते हैं। आया क्या मुझे कोई बीमारी है और ये ठीक हो सकती है? देखिए इक़्तिदार हुसैन साहब, आप फैसलाबाद से हैं, लेकिन 3-4 चीज़ें जो है आपने नहीं बताई कि आपकी उम्र क्या है, आपका पेशा क्या है और क्या आप कोई सिगरेट या कोई और नशा जैसे कि चरस कहते हैं, अफीम कहते हैं या कोई अद्वियात का नशा तो नहीं करते। क्योंकि ये चीज़ें जानने में बहुत ज़रूरी होती हैं कि अमूमन नशा करने वाले लोग, लड़कियां और जो लोग स्ट्रॉन्ग किस्म का नशा करते हैं जैसे कि आइस वगैरह लेते हैं, हेरोइन लेते हैं, चरस लेते हैं और उनकी ग़िज़ा नॉर्मल नहीं होती और ऐसे लोग फरबा हो जाते हैं, मोटे हो जाते हैं। इनका अमूमन खुश्क रहता है मुंह जो है, प्यास इनको ज़्यादा लगती है और कुदरती तौर पे ये लोग मीठा ज़्यादा फिर खाते हैं। तो ये सारी चीज़ें भी लिखिए, बल्कि हम हर प्रोग्राम में कहते रहे हैं कि अपना वज़न भी लिखें, उम्र भी लिखें और तालीम भी लिखें और जो आपका काम है या किस काम की नौइयत है, आपका ऑफिस जॉब है या कोई बिज़नेस है, ये आप ज़रूर लिखें। देखिए जो इलामात आपने हमें बताई हैं तो ये तो आपकी पर्सनैलिटी के मुतालिक हैं और यकीनन जो है अगर आप शिज़ोफ्रेनिया के मरीज़ नहीं हैं तो आप शाइज़ाइड ज़रूर हैं, क्योंकि आपने जो इलामात बताई हैं हमें खुशी है कि आपने बड़ी नेक नियति से बड़े वाज़ेह तरीके से अपनी निशानियां बता दी हैं। अब आपको हमें ये बताना है कि आपके साथ बचपन में या अभी रिसेंटली 1-2 साल में कोई हादसात तो नहीं गुजरे? क्या आप शादीशुदा हैं? तो आप चूँकि बीवी बच्चे आपसे खफा रहते हैं तो उनके साथ ताल्लुकात बिगड़ने की क्या वजह है? क्या आपके पेरेंट्स के साथ ताल्लुकात नॉर्मल है? क्या आप अपनी जॉब पे जो है खुश हैं? क्या आपको कोई जिसे कहते हैं इंडस्ट्रियल प्रॉब्लम तो नहीं है? आपका बॉस जो है कोई जिटरी तो नहीं है, कोई खौफज़दा करने वाला, जल्द नौकरी से निकाल देने वाला, बात ना सुनने वाला है? क्या आपके दफ्तर में या इदारे में लोग आपके बात को पसंद करते हैं कि नहीं? क्या आपका बचपन जो है एक नॉर्मल फादर के साथ या नॉर्मल अंकल के साथ घर में गुजरा, या आपकी फैमिली में कोई शिज़ोफ्रेनिया या शदीद डिप्रेशन का मरीज़ है? देखें, इन बातों को आप देखें। अब यह है कि आपने जो इलामात बताई हैं तो मेरे भाई ये आप अपने साइकियाट्रिस्ट के पास ज़रूर जाएं, शर्म बिल्कुल ना करें। अगर आप अफोर्ड कर सकते हैं 1 साल तक मुसलसल जो है अपने साइकियाट्रिस्ट के पास जाएं और एक क्लिनिकल साइकियाट्रिस्ट के साथ आप जो है साइकोथेरेपी और कॉग्निटिव बिहेवियरल थेरेपी लें। अपने दिमाग आप बल्कि अपनी डायरी लिखना शुरू करें। देखें, फ़र्ज़ करें मैं आपसे नाराज़ हूँ, तो अगर आप मुझसे नहीं पूछते हो और आपके दिमाग में ये है कि नहीं मैं ठीक हूँ और ये डॉक्टर रियाज ही गलत है, तो फिर जो है आप ऐसे शख्स के बारे में ज़रा डायरी लिखिए और जिस चीज़ से आप खौफज़दा हैं वो लिखिए। हो सकता है कि उसका हकीकत से ताल्लुक़ ना हो। बेहतर है कि अगर आप तालीम याफ्ता हैं और आप अद्वियात खा रहे हैं और खाते हुए छोड़ दी हैं, तो आप इस हकीकत को अपने मालिज से भी और जिस शख्स से आपको शिकायत है उससे माजरत करके बताएं कि मेरे दोस्त, मेरे भाई, मुझे ये प्रॉब्लम आ रहा है, मेरे दिमाग में ये बात आ रही है कि आप या मेरे बरखिलाफ़ हैं या मेरे ख़िलाफ़ काम कर रहे हैं या मेरे पेशे के ख़िलाफ़ हैं या मेरी पर्सनैलिटी के ख़िलाफ़ हैं या कोई वजह है कि आप मुझसे खफा हैं, तो ये मामला डिस्कस कर लीजिए। बेहतरीन दोस्त रखिए, नॉर्मल दोस्त रखिए। 2 अच्छे दोस्त जो हैं
وہ 11 آدمیوں کے برابر ہوتے ہیں. گھر میں کوئی بڑا بھائی چھوٹا بھائی ہے جو کہ ہمدرد ہے، ایجوکیٹڈ ہے، اس سے ڈسکس کریں. بیوی سے پیار سے بات کریں، اسے کہیں وہ آپ کے بارے میں جو خیالات رکھتی ہے وہ لکھ دے، آپ اس کے بارے میں جو خیالات رکھتے ہو وہ لکھ دیں. لیکن ایسے لوگ عموماً جو ہے جب تحریر حاصل کر لیتے ہیں تو ساری عمر پھر جو ہے اس شخص کے خلاف استعمال کرتے ہیں. اگر آپ نے اس تحریر میں لکھ دیا کہ بھائی آپ صاف نہیں رہتے، اور آپ دیکھیں جو ہے آپ دانت بھی نہیں صاف کرتے، آپ کے کپڑے، آپ جہاں جاتے ہیں کرسیاں پڑی ہوتی ہیں آپ زمین پہ بیٹھ جاتے ہو، آپ جو ہو اپنے سر کے اوپر مسلسل تیل لگائے رکھتے ہو، کسی نے گھر کے اگر لوگ ہوں تو کہیں گے بھائی ہم نے تو باہر جانا ہے آپ جلدی تیار ہو جائیں، تو آپ تیار نہیں ہوتے ہو، کبھی ہاں کہتے ہو کبھی نہ کہتے ہو، اور پھر جب تیار ہونے لگتے ہو تو آپ کے سر پہ جو من تیل لگا ہوا ہے وہ کس طرح 2 منٹ یا 3 منٹ میں صاف ہوگا؟ یا آپ اتنی جلدی پیش کیسے کریں گے؟ آپ کے کپڑے تیار ہیں نہیں ہیں؟ اچھا آپ کو اچھے کپڑے دے دے گی بہن یا والدہ یا بیوی تو آپ کہیں گے نہیں، آپ جو ہے مس میچ کپڑے پہننا شروع کر دیں گے، لڑنا شروع کر دیں گے کہ یہ کلر میرے لیے اچھا ہے، یہ کلر میرے لیے اچھا ہے. حالانکہ پہلے جو آپ کو کلر پسند تھا، جو کلر اسکیم پسند تھی وہ آپ کو پسند نہیں ہے. تو دیکھیں یہ ساری علامات ہیں. شک یہ ہے کہ آپ نے سیکیٹرسٹ سے یا ڈاکٹر سے بات کی ہے، ادویات لی ہیں لیکن چھوڑتی ہیں. نہیں لی تو بیوی کو دوست بنائیں، ایک اچھے سیکیٹرسٹ کے پاس جائیں. آپ دفتر میں بھی کامیاب ہوں گے، آپ کام کی جگہ پہ بھی کامیاب ہوں گے، اور پھر آپ ایک اچھے باپ اور اچھے جو ہے خاوند بنیں گے. اس میں شرم کی کوئی بات نہیں ہے. لیکن بڑی بات یہ ہے کہ ادویات کے ساتھ کوئی نشہ نہیں کرنا، کسی قسم کی ٹیبلٹ ایسی نہیں لینا جس میں نشہ ہو، غیر ضروری دوستوں کے پاس نہیں بیٹھنا. عموماً یہ مستری ٹائپ کے جو لوگ ہوتے ہیں، مجھے معذرت کے ساتھ میں کہتا ہوں مجھے معاف رکھیں، موٹر میکینکس ہو گئے، مختلف گاڑیوں کے انجن کے میکینکس ہو گئے، کنسٹرکشن کرنے والے ہو گئے، ٹرک ڈرائیورز ہو گئے، یہ جو لوگ ہوتے ہیں ان کی بس زندگی میں سارا دن سفر کرنا، رات کو کسی جو ہے پڑاؤ میں کسی ڈھابے پہ بیٹھ کے چائے پی لی، عموماً کالی چائے زیادہ پیتے ہیں اور دال کھا لیتے ہیں اور سگریٹ سلگاتے رہتے ہیں اور پھر سو جاتے ہیں، سگریٹ بھی بھرا ہوا ہوتا ہے. اللہ معاف کرے جو ہے یہ ایک بری عادت ہے. آپ کی صحت کو کینسر لگنے کا، ٹی بی لگنے کا، ایڈز لگنے کا خطرہ ہوتا ہے. تو گھر میں بچے جو ہیں عموماً نمونیا کا اور دمے کا شکار رہتے ہیں. بیوی جو ہے وہ آپ کے منہ کی بدبو سے اور تمباکو کی بو سے اور دوائیوں کی اور یہ نشے کی بو سے جو ہے پریشان رہتی ہے. آپ کے گھریلو تعلقات خراب ہو جائیں گے، جو کہ ہو سکتا ہے کہ طلاق تک چلے جائیں. اس طرح آپ جہاں کام کرتے ہو وہاں جو ہے کوئی بھی چھوٹی سی غلطی آپ کے لیے بہت بڑی غلطی بن سکتی ہے. تو میرے بھائی ہم چاہتے ہیں کہ آپ اقتدار حسین صاحب ہمیں دوبارہ جو ہے اپنی تمام چیزیں لکھ کے بھیجیے گا. ادویات ہیں، ہم ادویات کے بارے میں تب بات کریں گے جب آپ ہمارے یوٹیوب سے زندگی چینل کا جو ہمارا جو واٹس اپ نمبر ہے اس پہ ہمیں آڈیو یا ویڈیو بھیجیے. ہم یقیناً آپ کی مدد کریں گے جو کہ ادویات سے زیادہ آپ کے لیے جو ہے کامیاب ثابت ہوگی. شکریہ.